प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जात हे परघनी, हाँ, लेके बाजा बाजत हे घटोत्कच, हाँ, इति वत्सला बने हे, हाँ, माता जी के ओर से द्रव्य दान अर्पण, श्रीफल अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। शीश महल में तैयारी करत हे गा दूल्हा ला। देखो जी, समारोह आत हे बराती, अउ अपन आप ला देख के खुश हे, वो तो रंग रंग के पहिरे। हाँ, ए शुरू करिस बाजा बाजी तब तो, हाँ, जइसे पहिली दुकान बंद करिस हे, हाँ, हे माया, कथे कइसे, जतका मोर चुंदी दाढ़ी वाढ़ी हे ते सब आ जा, सैलून ला बंद करना हे, कइसे करबे? ये माया किहिस नहीं, कहाँ के वो चपके रहा दादा, फर फर उड़ाए सब हा। ये कथे, अउ का ये? वो तो माया हे, काला धरे सकबे, जतका बरतिया रहा ते मन मुड़वा। हाँ, दाढ़ी निकल गे, ये चुंदी उड़ा गे, सट एती देखे ते मुंडा, या, ये कइसे हो गे भइया, एके घांव सबके उड़ा गे। हाँ, ये माया कथे कइसे, कपड़ा दुकान ला बंद करना हे। त गा, ये माया कथे कइसे, जतका शेरवानी ते आ जा, सर के उड़ा जाए। वो तो माया के चीज हे, कहाँ के, जतका रहे ते मन दंग दंगा। उड़ा गे, अउ संदूक बंद। ए माया कथे कइसे, जतका धोती हे ते आ जा खींचो। ओ धोती बंद, त गा, एती देखे ते दर्पण, एती देखे ते दर्पण, तरी ल देखे ते दर्पण। कहाँ कोन ला देखबे, एती देख, कहाँ हे? अई कई झन अइसे तरी ल गड़िया रहे, एती ल देखे ते उधार दर्पण। काला देखबे ते हा, त गा, एती देखों के ओती देखों, देखों के ओती देखों। उसने होगे, ये गाना म कथे तिसने होगे वो बरातिया म। त गा, जतका रहा ते कपड़ा लत्ता नहीं ते का बराती हो जी? कपड़ा लत्ता मुड़वा, चुंदी तक नहीं, मेछा दाढ़ी मुड़वा, कपड़ा लत्ता सब गायब होगे। ए माया कथे कइसे, वो जूता चप्पल हे तहू आ जा सड़प। कहींच नहीं ददा, कइसे करान? कपाट ला देव, कपाट ला देव कि सकुनी तक फंस गे रहा हे उसने में। भांचे कथे, कहाँ भांचे हो? तहू फंसे हस जा रहा। उहाँ टोनही ओनही नहीं चलत हे ओकर। केवल दुर्योधन अउ ओ दूल्हा बाँचिन लक्ष्मण कुमार, जतका रहा तेमा सब आँखी ल मूंदे हे। ओती ल देखे, एती ल देखे कपाट लगाए रहे गा, एती बाजा बाजत हे परघनी के, झझरंग नक नक झझरंग। जाके नऊ ठाकुर चिल्लाए, "जय, ले न जल्दी करो, इहाँ आगे हन परघाए बर।" त अउ रहा ते मन कहाय, "नी बने।" अइसे कहाय वो, निकलते नी बने त कइसे करबे? नी बनत हे, अइसे कहाय वो। हाँ, चुमे साहू के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी बनत हे, कइसे नी बनत हे कथो जी, बरात आए हो, अउ कहाय। वो तो उहाँ का घटना होय तेला ओमन थोरे जाने। कपाट वपाट बंद, आँखी ल मूंदे हे। हाँ, तब नऊ ठाकुर कहे लगे, "का बात हे तेला त बताओ।" कथे, "कइसे?" "नइ हे।" अइसे कहे हो? त का नइ हे भइया? कहीं नइ हे तेला बताओ नी। कपड़ा नइ हे, अइसे कहे हो मन। चुपे चुप वो नऊ ठाकुर मन अगोरत हे, दिमाग खराब मत कर तुमन, इसने आए हो तुमन, अइसे कहे गा। अरे आए रहेन भइया, कोन जनी कइसे होगे ते, अब नइ हे, अब खोलत नी बनत हे। अइसे किहिस त राजा ला आके बतइस गा, बलभद्र ला, कथे, "महाराज कइसे नइ हे?" कथे, "का नइ हे?" "कपड़ा नइ हे।" "काकर करा?" "बरतिया मन।" "बेवकूफ जइसे बात करते हो।" "कइसे?" "कोन जनी भई, उसने किहिन मन व्यवस्था करो कहिके।" तब नऊ ठाकुर ल कथे, "ते जा, अउ जा, अउ एक बिंडल कपड़ा ल ओ पाछू डहर ले लान के देबे।" अइसे किहिस गा। ओ बिंडल में कपड़ा धर के आइस, पाछू डहर खटखटाय। "हव, हेरंजू," कहे, "नी बने।" अइसे कहे मन। तब कपाट लगे रहय, चपके रहय, "चपके रहो रे, खोले मत कपाट।" न देखे नइ सके, वो देखते दर्पण लगे, कइसे करबे ते? अपने बेइज्जती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ये दे कपड़ा लाने हों," किहिस त एक कनी खोलो रे, सट ले तिरो चपकहू किहिस गा। एक कनी मोटरा ल बुलकात ले सट ले तिरिन चपकिन, ओ तो कपड़ा, अपन अपन इज्जत बचाना हे, कइसे करबे? जे पाय ते झिके, कई ठन हाथ फर के चिरा जाय। हाथ तोरे दो कहा, न चीर डारे पुरत नइ हे। कई झन पैंट ल पहिन, ते कई झन अब गा शेरवानी ल पहिन, कई झन अब गा साफी ल पहिन, अइसे कहिके अपन अपन इज्जत ल तोपिन, अउ तोपिन अउ, हाँ, ले अब खोलो किहिस गा। कपाट ल खोलिन त आघू में दूल्हा निकलिस, अउ जोरदार बहिनी दूल्हा कहा, उहाँ ले ओकर ददा निकलिस, ओकर बाद वो मुड़वा मन निकलिस। अई, ये कोन हे दई? अइसे। तब पहिली निकलिस एक झन मुड़वा, त साफी पहिर रहा हे। कथे, "ए डांसर वांसर होही बहिनी," कहा। उहाँ ले फेर दूसरा मुड़वा निकलिस, ते अब का बंगाली पहिरे हे, एती कहीं नहीं हे। वो बंगाली भर ल पाय रहा हे बेचारा, कइसे करे? त गा, अउ निकलिन, अउ निकलिन। गाँव के मन कथे, "एके गोतियार के होही ए मन ह," अइसे कहा, "एके गोतियार के होही," तो नंबर लग गे। जतका बरतिया रहा ते मुड़वा, अउ काकरो कर भरपूर कपड़ा नहीं, कन्हो पैंट ल पहिरे हे, ते कन्हो शेरवानी ल पहिरे हे, कन्हो साफी चला रो हे, अउ सब के सब मुड़वा, केवल दूल्हा के ददा अउ दूल्हा दुए झन बने रिहिन। सकुनी तक ठगा गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाजा बाजत हे, अब कहीं होय बहिनी, कइसे करबे, आय थे बराती, अइसने कोनो बराती नहीं हे, अइसे कहि किहिन, गोठियात बले गोठियाइन, अउ मन मुड़ी गड़िया रहय, सब मुड़त रहय, कइसे करबे। अब बाजा बाजत हे, झझरंग, नक नक झझरंग। तब अउ रहय ते मन कथे, "नाचो नहीं, बरात आय होते," अइसे किही, त ओ पैंट पहिर रहय ते मन अइसे कूदे धरे गा, अइसे, हे नी? अउ शेरवानी वाला मन, "हाँ, हाँ, हाँ।" शेरवानी वाला काला जही, नी बने, साफी वाला नी जी। हाँ, अउ नाचत हे, हे नी, परघनी होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेव गा जेवनासा देव, तब टिकान विकान शुरू करबो। अउ जेवनासा में बइठिन, त पैंट वाला मन बइठ गे, शेरवानी वाला मन खड़े हे। लेव न जी बइठो कथे, नी बने, इसने बनही खात। खड़े, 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 अतका सजा, भोजन तक ओमन ला नी मिल सकिस। भगवान की इच्छा से जे काम नी होय ते सफल होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाना ढंग से नी खा सकिन ओमन, उहाँ ल कथे जाव, कुमारी लानो, वत्सला कुमारी। अई वो तो मारथे या, कपड़ा लत्ता ल फेंकथे, जा न बहिनी, एक घांव देखो। गिस, वत्सला कुमारी कहाथे, हम्म कहाथे वो। वो तो बड़े वत्सला हे, वत्सला ह पार्सल हो गे। ये आहे ते बड़े वत्सला हे, मुंह ला ढांके हे गप गप ले अइसे। ये माता मन के मर्यादा हे, एकरे से तुमन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे देवा मेवा कहे। माता मन ला देवी कथे, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक हे दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाय। अतका नावा नेवा। आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका। हे नी, 15 दिन होई तहन अतका। एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मूड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? वो तो गांव गांव लेदरी लेदरी हे। तुमन ला नी कहांव दाई हो, नी आहे तेला कहात हों। मस्त जोक मारा रे। अतकीच आदमी थोरे वो, मोंगरा पाली म अउ हे, कई झन आएच नहीं। हे चल नया, कुड़ेरा वाला आहे ते ह। मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। आओ, वो सुतेच बर जनम धरे हो। अरे को कनी ताजा कथा में वत्सला कर पहुंचिन तो बड़े वत्सला हे। वत्सला कथे, "काय दीदी?" "ले न बहिनी, पहिले बरात आ गे हे, लानो अब तुमन कहात हो ते।" "आई, मानी तइसे लागथे या," कहात। जब खवई खई ददा ओहा, वो तो घटोत्कच हे, वत्सला थोरे हे, वो तो बड़े वत्सला हे। हाँ, निकलिस दम दम ले, अब जाके बइठे हे लक्ष्मण कुमार सन, गांठ जोड़ दी। जइसे मंतर शुरू होइस गा, गजाननं भूतगणादिसेवितम्, कथा होथे पूजा नी परथे वो, साखोचार मन, हे नी? गजाननं भूतगणादिसेवितम्, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलहू या अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? वो तो गांठ जोड़ दिन साखोचार पढ़े ल धरिस, अइसे नख ल बढ़ाय अउ धरे जांग ला, लक्ष्मण कुमार के। घबरा जाय, उड़ जाय, "ए बबा, ओकर सन नी हों, मैं मरी जाहूं।" हे नी? अब कहीं नी हो बेटा, बइठ बइठ कइसे झचकाथस। फेर अइसे करे धरे तइसे ओढ़े रहय, तेला अइसे देखे, ते बघवा बिलई सहिन मुंह ल बना दे गा। ये झचके उठे, एक घांव भागे ल धरिस लक्ष्मण कुमार। मैं मरे बर एकर सन शादी नी हों ददा, ये नी होय छोकरी कहे। वो सही में छोकरी नी होय बिचारा। हाँ, ओतके जुवार घटोत्कच प्रगट होइस अउ उड़ाय लग गे गा। ई गांठ जोराय रहय, तहू तिरात रहय ओकरे संग। एक झन गोंदी चक ले ओकर गांठ ल, अउ चक ले गोंदी त गिरिस, देखे, मैं नी होय कहत रहेंव, ये छोकरी नी होय ददा। अब बाढ़े ल धरिस नी, त तब तो एमन धनुष बाण धर रहे गा, ये सब। हाँ, बिना कपड़ा लत्ता के मन हे नी। चलो रे, मारो रे किहिस, वो तो धनुष बाण हे घलोक माया के। ममा बक कथे, रे माया, जतका मोर धनुष बाण तलवार गदा हे, सब आ जा किहिस। वो जइसे ढीले ल धरत रहय, वो तो अंते तंते हो जाय गा सब। सब सकला गे, एमन हाथ म हथियार कहीं नहीं, का करे, उड़त रहय आकाश में ना, ओतकी जुवार बलभद्र नांगर धर के दौड़े लग गे। आज मोर बेटी के अपहरण कर दिस, अब ये दुष्ट कोन हे कहिके मार दूहूं कहिके दौड़त रहय। ओतकी जुवार कन्हैया आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भैया, हाँ, ये सब तोर वचन के, हाँ, कारण होय। सग भांचा ल ते अपन बेटी ल हार दे, दिन तिथि धर दे, अउ चीज बस के लालच में आज दूसरा सन फलदान कर दे। ले ना, बेटी चल दिस, कइसे करबे? बेटी चल दिस, हे नी, भांचा सन में चल दिस, अब कइसे करबे बता? ये तोर कारण हे किहिस नी, नर्वस हो गे गा बलभद्र। का करे? हाँ, कन्हैया, जहां भी रहय मोर से गलती तो हो गे, लेकिन बेटी के धर्म टीका टीक लेते हंव। एती तो मड़वा तैयार हो गे हे, हे नी? हिडम्बा वन में घटोत्कच पूरा तैयारी कर दे हे ददा, वत्सला अभिमन्यु बइठे हे, उही कर कन्हैया मन, कन्हैया, हाँ, रेवती माता, बलभद्रा अउ रुक्मणी, एमन रथ में गीन, देखिन नहीं, त मोला लेग जाही का कहत रहय, लेकिन नहीं, बहिनी, आज तोला बचन दे रहेन तेन हमन मिथ्या करे, एकरे सेती मोर अतका अपयस हो गे, जतका बराती आय रहिन तेमन हा, हाँ, सब मर्यादाहीन हो गे, ये मोर कारण हे। कन्हैया कहे लगे, भैया, सब पिछले ल भुला जा, ते बचन दे हे तेला सफल कर, धर्म टीका टीक। वो तो अभिमन्यु वत्सला बइठे हे, सुभद्रा हे, ओकर घर में विवाह होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर धर्म टीका आरंभ हो गे। ये ही धरा मा ले धरा में वो, आवो मोरो दाई, ये ही धरा मा ले धरा में आई। सुंदर धर्म टीका होत हे, टिकान होइस भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। सुंदर बिदा हो लगे। कन्हैया, रुक्मणी, रेवती, बलभद्र भैया सुंदर आशीर्वाद दीन। का करे, बराती मन सबो मुड़वा मन वापस आइन, मुंह धर के। कइसे? ये बात हे तो भगवान की इच्छा खिलाफ जो काम होथे, वो कभी सफल नहीं होय रे भैया। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया ल उही बनाए हे, हमन ला चलाने बुलाने वाला उही हरे। तो कोई भी काम करत हो आप ना, तो भगवान के, हाँ, चरण कमल से ही प्रारंभ करो, वो काम के सफलता प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा आप मन के बीच में रखेन।